नाज़रीन, गढ़ी खैरो में इमाम हुसैन अलैहिस्सलाम ऐं संदि जानिसारनि जी यादि में 10 मुहर्रम अल हराम जो मरकज़ी मातमी जुलूस मरकज़ी इमाम बारगाह कसर अब्बास खां बरामद थियो आहे। मरकज़ी जुलूस जेको मुख़्तलिफ़ रस्तनि खां गुज़रंदो हिन वक़्तु पंजगुली चौक ते पहुतो, जिते खूनी मातम कयो वियो। पंजगुली चौक ते मोमिन तरफ़ां ज़ंजीरनि ऐं छुरियुनि जो मातम कयो वियो, जंहिंमें केतिरा ई जेके आज़ादार ज़ख़्मी थी पिया आहिनि, जिन खे तिबी इमदाद ॾिनी पई वञे। सिक्योरिटी के हवाले से जेकॾहिं ॻाल्हि कई वञे तो सिक्योरिटी जा जेके इंतज़ामिया तरफ़ां सिक्योरिटी जा इंतहाई नाक़िस इंतज़ाम किया विया आहिनि। मुख़्तलिफ़ शिया तंज़ीमनि अॻुवाणनि जो चवणु आहे त सिक्योरिटी जा जेके इंतज़ाम इंतहाई जेके नाक़िस आहिनि। बॉर्डर फोर्स जे बॉर्डर जेके एरियाज़ आहिनि उते एहलकार मुक़ररु न आहिनि। उते जेको आहे कंहिंखे बि जेको आहे चेक नथो कयो वञे, बिना कंहिं जेको आहे उते गाॾियूं अचु वञु आहे। उनजे करे जेको आहे सिक्योरिटी जा जेके मामलात आहिनि उहे इंतहाई नाक़िस आहिनि। गढ़ी खैरो जा जेके 6 जेके मातमी जुलूस आहिनि उन्हनि खे जेको आहे इंतहाई हसास करार ॾिनो वियो हो। लेकिन जेको आहे गढ़ी खैरो सिटी जा जेके 3 तरफ़नि खां जेको आहे बलूचिस्तान सां बॉर्डर मिले थी, जेको आहे उते बॉर्डर ते जेको आहे इंतहाई जेके सिक्योरिटी जा जेके इंतज़ामात आहिनि उहे जेके नाक़िस आहिनि। शिया तंज़ीमनि जे अॻुवाणनि जो चवणु आहे त उते जेको आहे कंहिंखे बि जेको आहे चेक नथो कयो वञे, जंहिंजे करे जेको आहे उन्हनि खे सिक्योरिटी जा जेके ख़दशात आहिनि। जुलूस जेको आहे हिन वक़्तु पंजगुली खां जेको आहे अॻिते पंहिंजी जेको आहे मंज़िल तरफ़ जेको आहे रवानो आहे। जी।